सबरी काका जिंदाबाद, जिंदाबाद। सबरी काका जिंदाबाद, जिंदाबाद। सबरी काका जिंदाबाद, जिंदाबाद। काका, तहू सरपंच चुनाव में खड़े हस गा? एक बार सबरी भैया ल वोट दे के देखव, त फिर देखव एखर काम ला। काम तो सब झन करबो किथे काका, पर कराय कोनो नहीं। अरे मोर काम ला देखू तुमन हा, घर तो घर, सड़क म टाइल्स लगवा दूं मैं हा। पुराना सरपंच के काम ला देख डरेन, अब तैं जीतबे त देखबो काका तोरो काम ला। अबे साले। सबरी काका जिंदाबाद, जिंदाबाद। गोपाल, देख लेबे एक बार, महूं खड़े हंव भाई। ये काका जीत गे रे। एक साल हो गे गा काका ल सरपंच बने, अउ रोड तो रोड, दत्ती कन काम नहीं करे हे। अरे हर सरपंच के ही काम हे भाई, जीतत भर ले पाछू पाछू घूमथे, तहन 5 साल तक सकल नहीं देखाय। सरपंच ला फोन करके बुला तो इही मेर। कैसे? काबर बुलाय हव? कैसे सरपंच, ये रोड नहीं दिखत तोला, का हालात में हे? काका, चुनाव से पहले तो एकदम बड़े बड़े वादा करत रहेस, सड़क में घलो टाइल्स लगा दूं करके, अब का हो गे? अरे आवेदन तो दे हंव, सरकार डहर ले पैसा आही तभे ते रोड ला बनाहूं। साल भर हो गे काका, तोर इही बहाना चलत हे। का बहाना चलत हवय? पैसा आही तभे 4-5 साल में रोड ह बनही। अउ अतेक जल्दी हे तोला, तो अपन पैसा से रोड बनवा ले। खत्म। कैसे? ये रोड ह कब बनही? काली जोर बनही रे।